अरे, लिकड़ लिया के आड़े से? डटण का सै के हो, गाड़ी लेके जा था, मोटरसाइकिल पर ताड़्या है, तेल का टोपा कोनी घिलवावै। गाड़ी टंकी खाली कर राखी थी, पेट्रोल पंप ती धक्का मार के ले गया परसों। मेरे खाते तो कति फुल कर राखे सै उसने, केसीसी के रुपये भी खा गया कमीण, चवन्नी भी ना छोड़ राखी। क्यों छोरे के पाछे पड़ रहे हो? पाछे भी हम ही पड़ रहे हाँ। अर मैं तो या बात कहूँ बाबू, करवा दे उसका ब्याह। इतने रुपये खराब कर दिए, इतने रुपये हम उसका पर थाला हो जा रे। कति सही कहण लाग रहा बेटा, ब्याह तो सुसरे का करवाणा ही पड़ेगा, अर ब्याह पाछे न्यारा भी करणा पड़ेगा, फेर उसने बेरा पाट जागा अक नूण तेल किस भाव है। क्यों बकवास करण लाग रहे हो? छोरे की जगह थाम ही खड़े हो के देखो। जै उसकी जगह खड़ा हो गया ना, ना तो यो ढूंढ पाणा अर ना रांड तू। ये मेरी सासू क्यों रे? बक्कल तार दूंगा। इस मेरी माँ का समझ में ना आ बाबू, जाणै कोन्या इसने वा। अरे इसने तो सर पे चढ़ा रख्या सै वो। जात भी ना पूछे, एक बार जाण दे इस घर में। मैं तन्नै कहूँ सूं, ले के लठ अर सुसरे के पायां तोड़ दे, घर में तो पड़्या रहेगा, दिखे जागा हमने। न्यूए करणा पड़ेगा। पड़ेगा। सारे एक तै बढ़ के एक हो रहे सै। कड़ै बड़ रही सारे। मैंने कितनी बार कह ली, इन कुत्ते बिल्लियां तै दूर रहा करो। जब काट लिया ना, तो कई टेटनस के टीके लगवाते हांडोगे फिर। क्यां में काटेंगे यार, ये भी मेरे ढाल भूखे हैं प्यार के। किमे घणा ए प्यार ले रहे हो, सबने बांटते हांडो हो, संभाल के राख लो इसने। के करूं यार, सहारा तो तैयार करणा ही पड़े है। काल नै तू छोड़ के चली जा, दारू दूरू पी के पड़ूंगा ना किते, ये मुंह माथ चाटेंगे आके मेरा। ये फालतू की बकवास ना करया कर। यार, मेरे तो न्यूए नहीं समझ में आंदी, मैं तेरे धोरै करूँ के हूँ। बात तन्नै मेरी बकवास लागै है, जो मैं कहणा चाहूँ उड़ै ताईं तू पहुँचती ही नहीं, उस तै पहले तो मन्नै रोक दे है। सही रोक दूँ हूँ, और मेरे खातर किम्मे करण की जरूरत ना है। और ये क्यों काढण लाग रही नै? ये मैं नू काढण लाग रही हूँ, नुक के नू ले जाके और घर नै दे दिए। बेफालतू का खर्चा मत करया कर, कमाता एक भी कोनी। अर तो इसतै तन्नै के मतलब है? तेरे खातर ल्याया था मैं। मेरी खातर लेके आया था ने, मन्नै जरूरत कोनी। और उस दिन तो मन्नै नू ले ली थी, तेरा मन राखण खातर बस, के ना तो फेर भूंडा मुंह करे। और दोबारा ना करिए इसी हरकत, ना तो घर क्यां की नजरां में गिर जाएगा। अरे तो यार, ये और किसे की भावै भी कोनी, तेरे नेप की बणवा के ल्याया था। हफ्ता हो लिया, एक एक भी गोसा सूखा ना सै। के हो गया? वापस क्यों ले आया? तेरी आडी शिक्षा करे काम आई है, हैं? आडी शिक्षा के दे दी इसमें मन्नै? तो तन्नै बोली गुट्ठी बणवा के दे दे उसनै। हाँ, तो गुठिया तै राजी हो जाया करै छोरी। होगी राजी, मुंह पर मारी अगली नै बगा के। बोली अपणे घर का देख ले नै। मन्नै के बेरा किसी सै वा। ये भी ना ठा के धर लिए। अच्छा, ब्याह के टाइम पर माँ बणवावै ना, तो देखे काढ के दे दिए। अक माँ मन्नै बणवा राखी थी मेरी दोराणी खातर। ये तो इब्बे बणवाणी पड़ेगी। आज भी घर में सवेरे जिक्र हो रहा था, बाबू कहवै था थारे ब्याह की। बेरा है मन्नै, अर तू चुपचाप भीतर बड़गी होगी, है ना? तेरे पै के बोल्या जा उड़ै, बस मेरे तै दिया कर या खुशखबरी। चिंता ना करो, उस्से गैल ब्याह होगा थारा। थारा भाई कह रहा था बाबू तै, अर ये गुट्ठी मैं ही पहरा के आऊंगी उस ताईं। सही है, जब उस्से तै पहरा के आओगे तो, ना तो थारा सारयां का लक में गुट्ठा दे दूंगा। तो किसी बावली बात करे है, माँ बाबू नै कही है ये बात। मेरे ऊपर जोर चाले है। नस पाटण लगी दिमाग की। ये टेंशन में बैठे थे के हो बाबू? जब तो तू भी किसे होर नै घरां वाड़ ले है। आगे तै ध्यान राखिए। ध्यान राखणा पड़ेगा बेटी। छानबीन कर लिए सारी ढाल की। हो जाया करे गलती बेटा इंसान तै। अर मन्नै तो तेरे तै पहले ही बता राखी है, मेरे पर घर का चूल्हा चौका ना होवे, पढ़ना हमने, कामयाब होणा जिंदगी में। बेटी, जब ब्याह दी जा ना छोरी, उसका फर्ज बणै घर का काम करण का। इब आगले पढ़ावैं के ना पढ़ावैं, उनका काम सै। मन्नै तो पढ़ाई जितना मेरा ब्योंत सै उतनी पढ़ाण लाग रहा हूँ तन्नै। हर चीज का सुख दिया मन्नै तेरे। न्यू बता दे, के कमी छोड़ राखी तेरी खातर? मन्नै तो या बात ना कही बाबू, अक तन्नै मेरी जिंदगी में क्यां ए चीज की कमी छोड़ राखी है, पर या मेरी भी तो जिंदगी है, मैं उसमें अपने हिसाब तै तो जी सकूं हूँ। बेटी, जब तक बेटी बाप के घर ही हो ना, इतना अपनी जिंदगी जीवै है। और हर बाप का सपना हो है कि उसकी बेटी खातर अच्छा वर देख के और सुथरी ढाल घर तै विदा कर दे। आज तक तन्नै तेरी जिंदगी जी है, कदे मना करया तेरे तै? हाँ तो बाबू, मैं आगे की भी अपने हिसाब तै ही जीणा चाहूँ हूँ। और तन्नै बेरा है, ब्याह करे पीछे 70 ढाल की अड़चन आण लाग जाए पढ़ाई में भी। बेटा, तेरे बाप की इज्जत कानी कोनी देखे तू, इस कानी देख। हाँ तो बाबू, इज्जत तो मैं राख दूंगी, पर इसका मतलब यो कोनी मैं अपने सपने तोड़ दूंगी। ठीक सै बेटी। हाँ, चूल्हा चौका मेरे पे हो कोनी, बता दी है। आगे तै बात करन तो अपना सोच समझ के करिए। न्यू कहा करें, माँ होंदी ना तो अपने आप समझावै अर सौ सीख देवै। बाप ठहरया, ये मन्नै तो सारी माननी पड़ेंगी। नाट भी कोनी सकदा अर हाँ भी कोनी भर सकदा। चलो, जिस दिन भगवान ने पीले हाथ करने लिख राखे होंगे, उस दिन घर तै विदा कर दिया। आज तो दे दे चाबी। क्यां तै भाई, कित जागा? यार, तू इसी क्यों बात करया करे? तू भाई सै अक दुश्मन सै मेरा? भाई, मैं सही हूँ, जो भी किमे हूँ, दुश्मन मान अर चाहे भाई। न्यू फालतू के धक्के खाण खातर गाड़ी कोनी। ऐसे अफसर का काम हो ना, तन्नै कदे कोनी नाटदा मैं। हाँ भाई, तेरा रिश्ता होया, अच्छा तू भाभी धोरै जाया करदा, वो तो मेरे ख्याल तै घणा जरूरी था ना। तेरी भाभी की रीस करेगी के, पत्ते चाट है? मोनोड़ मोड़ दूं, बताऊं तन्नै। असली डिफाल्टर सै। डिफाल्टर सै। ठीक है। समझा ले माँ। बड्डे की शर्म करते करते हो लिए हैं कई दिन। अरे, इसने तो मैं समझा दूंगी, तू भी समझ ले। देख बेटा, बतेरी हो ली, इब उसने कह दे, अपने घर क्यां तै बात कर लेगी, रिश्ता लेके जावांगे। या बात मेरे तै पहले कह देंदे। बात सुन, बाबू जावैगा देखण खातर, इज्जत में कमी नहीं आनी चाहिए। कदे उसके घर के फालतू एन टैन करें। बाबू का दिमाग किसा सै, मुश्किल तै मनाया है। इब्बे घलवा दूं ने एक, जाण तै पहले। अरे, मेरा कहण का मतलब यो है, फर्ज तो उनका बणै था आण का, अर जागा छोरा आळा, शर्म की बात सै या। ले। कोई बात ना। ले जा। आपां गए तो, वे आए तो, बात तो एक ए सै, करणा तो रिश्ता ए सै। यो उड़ै भी किमे न किमे कुटेबा करेगा। अरे जा सरक ले आगे ने, पाछै लोग लुगाई मेरी छाती भरेंगे। अरे एक बात ना होया करे माँ, कि तो थोड़ा इसकी वजह तै झुक रहा बाबू, ना कदे भी ना जा। तो माँ बाप नै औलाद आगे झुकणा पड़या करे सै। या तो बात सही। कोई बात ना। हाँ सोनू, बता तन्नै मैं क्या खातर बुलाई थी? क्या खातर के बुलाई थी? न्यूए बताऊं था, घर नै बात करी है मन्नै। घर नै बात करी है? क्या की? शादी की। मान गए मेरे तो घर के। किस तै करवाओगा तू शादी? कोई पसंद आ रही है के? तू पागल पुगल है के मन्नै बणा रही है? मन्नै तो ऐसा कुछ कही है ना। तेरे घर ना आऊंगे रिश्ता लेके, बता दी है। है के तू? देख सोनू, और सारी बात ठीक सै, मैं तन्नै सिर्फ अपना अच्छा दोस्त मानू हूँ, इसतै फालतू कुछ ना। देख मंजीता, इतने रिश्ते आए थे मेरे, मन्नै सारे ठुकराए हैं, सिर्फ तेरे करके। अर इतने दिन तै मैं घर क्यां के भी न्यूए गेल्या पड़ रहा था, अक क्यूकरे हाँ कर दे तेरे खातर, वे मना लिए, तो इब तेरे न्यारे चोचले शुरू हो गए। देख सोनू, अब अपनी समझ हो है या ना, तू मेरी समझ में आता और ना मैं तेरी समझ में आई। मेरे तो आ ही रही थी, तेरे कोनी आ रही। तू गलत समझ रहा है, और मेरे घर क्यां ने मेरा रिश्ता कर राख्या है, जो कि मैंने तेरे तै कई बार बताने की कोशिश कर ली, पर बता ना पाई। मंजीता, तू बात ना समझ यार, रिश्ते मेरे आए हैं, तेरे भी आए हैं, वे मायने कोनी रखते, मायने अपने दोनों के बीच का रिश्ता रखै है। सोनू, अपने बीच में कोई रिश्ता ना है, अगर कोई रिश्ता है भी ना, तो वो सिर्फ दोस्ती का है। तू मेरा बहुत अच्छा दोस्त है, अर मैं सिर्फ तेरे तै न्यूए मिला करती ताकि तेरा दिल ना टूटे, अर तू हमेशा मेरा दोस्त रहवे भी गा। म्हारा दोस्त बनकर कोनी रहना, समझ गई? सोनू, लोग नू कहा करें कि छोरा छोरी कदे दोस्त नहीं हो सकते, वे सिर्फ इन्ने कारणा तै कहवे हैं कि उनमें तै एक गलत हो जा है, जुकर तू हो रहा है। यार, मन्नै कुछ गलत करया है के? मैं अपनी बात तो कही है। गलत ना करया ने, जब मैं आज तक तेरे तै मिला करती, और इब मन्नै लागे है कि आगे कुछ गलत हो जाएगा, तो आज के बाद मैं तेरे तै ना मिलूं। ब्याह का कार्ड पूज जाएगा, आ जाइए। उरे नै आ रे, ओ बड्डे चौधरी, बैठ एक बै, बैठ। रिश्ता लेके जाऊं भाई उनके, लिस्ट बनाने लाग रहा सूं। न्यू बता दे उनके के के पसंद सै। क्यों, म्हारी पसंद से चालनी कोन्या। काल नै कोई दिक्कत हो जा, खामखा रिश्ता टूटता हांडै, तो बता दे एक बार, के के डिमांड है थारी? तेरा बाबू सही कहवै बेटा, कौन से गाम की है और उसके बाप का नाम के सै, बता दे, काल जावांगे रिश्ता लेके नै। के बात, सदमा लाग गया? अरे खसम, नू तो बता दे, कौन से चौराहे पे खड़ा हूँ, केले की पन्नी लेके? बोल लगा के मैं। तो छो में क्यों आ रहे हो? आराम तै पूछ लो या बात। चुप हो जा तू, सीळे चूल्हे काम करण लाग रह्या सूं ना। अरे, अरे बोलता क्यों ना? सोनू। अरे, आंख्यां में आंसू ले रह्या, नू तो बता दे खुशी के सै गम के? मन्नै तो इसा ढंग लाग्गै है, तेरे बालकां सुदा बहू आवैगी। घणी मत ना कहो उसनै। बाबू, के बात होई? क्यां तै नाट गया फेर उसनै, रोंदा जा था? मैं क्यां ती नाटूं था भाई, मैं तो राजी हो रह्या था। मखा ला बता दे भाई, गाम राम, उड़ै चला जांगा। तो फिर सुसरा वो नू लोगों के घर क्यों रो था फिर वो? तो मैं बताण लाग रही, मेरी भी तो सुण ल्यो। हाँ। उसने जो अपणे आप तै रिश्ते बणाए थे ना, वे सारे खत्म हो गए। मतलब? मतलब यो, वा छोरी ब्याह करण तै नाटगी। और तम देवर जी नै इतनी मत ना कहो, जै किमे सोच के उल्टी किमे कर बैठे तो। मेरी सासू की, बाबू। सब कब्जा ने कर रखा है यो। हाँ भरूं जब मुश्किल, नाटूं जब मुश्किल। इस छोरे नै समझा नहीं सकते तू? मन्नै कहूं जमा जी सा आग्या, नाटगी तो। ये ढळ की गरियोड़ी मांडा बंधे पाछै नाट ज्या, कड़ै मुंह दिखावां रे, पहले टाल होगी। अरे तो भाग ले तो ना मान्या, कै बै नाट्या करता, मत जाओ उस धोरै। मैं भी समझाऊं था इसनै, असली चल्ला सै वा, मन्नै देख राखी सै। अरे असली तो या सै नाश की जड़, इन्हें घर का नाश कर रख्या सै, जी तो इसा करे सै। तो मन्नै के कर दिया? अरे यो तो शुक्र है रिश्ता लेके ना गए। तुम आपस में लड़ना बंद कर दो। तो तन्नै बेरा के करया सै? वो सुसरा पैदा कर दिया, धरती पर ले आई उसनै। बाबू, माँ नै क्यां खातर सुणाओ हो? माँ का के कसूर सै इसमें? अर माँ नै तो मेर आवैगी, तम एक काम कर ल्यो इब, तम तावळा ही रिश्ता कर दो इब सोनू का दूसरी जगह। आधी रिश्तेदारी के रिश्ता कै लात मार दी इसनै। इब कित जाके पगड़ी धरूं मैं, कुण इसनै बन्नो दे देगा? सारे देश में बेरा पट रह्या सै, कड़ै गू खांदा हांडै सै यो। बाबू, मैं हाथ जोड़ूं थारै आगै, तम शांत हो जाओ, अपणा आप नै संभाल लो और देवर जी नै, और इस घर में बहू लाण की जिम्मेदारी मेरी सै। ठीक सै बेटा, देख लिए, कर लिए बात। इसनै तो मैं अपणे आप देख ल्यूंगा। अर शुरू तै गोड्यां तळै ले लियो ना, तो बढ़िया था, पर इस रांड नै हाथ ना लगाण दिया। चाचा, जो बात थी, वा मन्नै थारे तै सारी बता दी, अर म्हारी कोई मांग भी कोन्या। अर रही बात मधु की पढ़ाई की, वा बाबू नै बूझ ल्यो। देखो जी, मैं तो हाथ जोड़ के एक ए बात मांगूंगा, दुनिया छोरा खातर दहेज मांग्या करे, बस मेरी तो एक ए विनती है, म्हारी छोरी का सपना है जी यूपीएससी क्लियर करके आईएएस लागण का, आईएएस बणन का। या तो बढ़िया बात सै जी, बालकां नै अपणे पायां पै खड़्या होणा चाहिए। न्यू है जी, आए हुए छोरी नै देख ल्यो, अगर कोई मांग तांग है ना तो आप बता द्यो, क्योंकि या तो म्हारी छोरी रहेगी या तो म्हारे कानी लुभाएगी। ना ना, के देखणा है, आईएएस करण लाग रही है छोरी, म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का सै। मैं बोल दूं फिर भी मधु नै। हाँ, बोल दे बेटा एक बार। मधु। वो तो के जरूरत थी? न्यू हरीश जी की देखी है, फिर भी थारा थोड़ा बड़े हो घर के फर्ज बणे है जी। राम राम बेटा, जींदी रह। के देखणा लागै था जी, छोरी पसंद सै म्हारै। अर रही मांग की बात, हमनै क्यां चीज की कोई जरूरत कोन्या, भगवान की दया तै सब कुछ सै म्हारै धोरै। ठीक सै जी फिर। चल बाबू। चल बेटा। म्हारी तरफ तै रिश्ता पक्का है जी। ठीक है। मैं बेरा पहुंचा दूंगा आप धोरै। ठीक है जी। ठीक सै। आजा बेटा। बाबू, के है सब? बेटी, के रिश्ता करया तेरा? ये देख्या बड़ा घर सै। अरे छोरी नै तन्नै बेरा है ना, क्यां खातर करवा रिश्ता तेरा? मौज करेगी, सब क्यां के ठाट सै। अर अगले नै पढ़ाई थी कबूली तेरी। और बता, और के चाहिए था तन्नै? तन्नै पढ़णा ए तो था। अर बेटी, हर बाप का एक सपना होया करे कि उसकी बेटी सुथरे घर में जावै, राजी खुशी रहवै। तो बाबू, नू थोड़ी ना रिश्ता होया करे। ये रिश्ता तो न्यू होया करे, धूम धड़ाके तै तो ब्याह होया करे। अर बेटी, मैं तो न्यू चाहूँ, पाँच जणे आ जां ब्याह खातर, अर मैं देड़ दी विदा कर दूँ। आजकल बरात आण का तो टाइम ए कोनी रह रह्या, दारू पी के निरे खुंड बजावैं। ए, मकान में जाओ, पर भूल लगा नहीं। यो गिफ्ट आड़े ही रख्या है, अर मन्नै नू कही थी देवर जी आप तै, यो मधु तै दे दियो मुँह दिखाई। गए क्यों ना आप? तू ही दिया ना भाभी। अच्छा, मोड़ बांध के मैं गई थी के? फेरे तो तेरी गैल ले रखे उसने। मैं किस मुंह तै जाऊंगा? किस मुंह तै जाया करे? मेरी हिम्मत कोन्या। बावली बात तो करो मत ना, होली जाली जो पाछे की बात सै। भाभी, ना तो मैं उसनै भूल पा रह्या, अर ना मैं आगे बढ़ पा रह्या। अर मैं नाट्या था थारे तै, मेरा ब्याह ना कराओ, पर थम माने तो कोनी। के कहण लाग रहे हो थम? होश में हो के? अर मेरे आगे तो या बात कह दी, उसके आगे ना कह दिए। मैं तो भोली भाभी मिल रही तन्नै, वा बहुत तेज सैगी। अर मन्नै तो इसा लागे है, या भनक उसके कानां में जाली दिखे, उसका बर्ताव बताण लाग रहा है। किमे कहण की जरूरत ना, मुंह ना बणा, खड़ा हो ले अर जा, ले जा गिफ्ट नै। तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी इज्जत राख दे। जे गाम में बेरा पाटेगा, के कहूंगे? खामखा कुटेबे हो जांगे। हो ले खड़ा, जा चला जा, क्यों मेरा पीहर खुआवे है? बैठण की जरूरत ना है। तन्नै भी बेरा के हो रहा है अर मन्नै भी बेरा के हो रहा है। ऑप्शन ना हूँ मैं तेरे खातर, जो तेरा खालीपण भरण नै आ रही हूँ। राह चालदे कुत्ते तै प्यार कर सकूँ मैं, पर तेरे तै नहीं। अर इतनी गिरे होड़ी कोनी, किसे की ठुकराए होड़ी चीज नै अपने सिर पे बिठाऊंगी। अर सारी जिंदगी मेरे दिल में तेरे खातर कोई जगह ना है। मैं समझ सकूँ यार, तेरी जगह मैं हुंदा तो शायद मैं भी ना अपना पाऊंगा किसे नै। अर मैं तेरे खातर कोई जबरदस्ती का रिश्ता ना बन रहा। तू जिस ढाल खुश रहना चाहो उस ढाल रह लिए। ना मन्नै मेरा कोई हक चाहिए तेरे पे। अर हक मांगण जोगा तो मैं हूँ भी कोनी। रिश्ता तो हक ना बण्या करे, हक मांगते बण्या करे। या ही मैं कहूँ हूँ। अर तू नू ना सोचिए, मन्नै किसी चीज का ना बेरा था, मन्नै सारा बेरा था, पर मन्नै तेरे गैल ब्याह जानबूझ के करया है, क्योंकि मन्नै सिर्फ मेरे करियर पर ध्यान देना है। अर तू मेरे खातर वा सीढ़ी है जिसके ऊपर चढ़ के मैं मेरा सपना पूरा कर सकूँ हूँ। अर तेरे खातर यो ही सही रहेगा, दूर रहिए मेरे तै, क्योंकि जितनी बार भी तू मेरे स्यामी आओगा, उतनी बार तेरे कान्ही देख के मन्नै घिन आओगी। यो के है? दिव्या! कड़ै मरगी? बेलखनी नै क्यां का ज्ञान नहीं। कड़ै है वा? माँ, झाड़ू मैं काढ़ लूंगी। झाड़ू नै तो छोड़, न्यू बता, या काली माया हांडा दी आंगण में, के बात? या तैयार होती तेरे पै देख्या कोनी गया के? अक बर्फियां में टूटी रहगी, भरया कोनी सै के तेरा सिर सीप तई? आजकल का फैशन सै माँ, और काली साड़ी देख इस पे कितनी सुथरी जच रही है। के बात होगी बांध ली तो? तो न्यू करे, धोली साड़ी और पहरा दे और तू पहर ले और तेरे सुसरा के धोरै बैठ जाओ, मैं गाँव वाल्यां नै बुला आऊंगी और होलिया में रखां सां। शर्म तो सै कोन्या। माँ, यो थोड़ी ना होया करे। और ब्याह हो तो लिया, देख 2000 रुपया फूक के आई है साड़ी पे। 2000 लगा लिए नै तो 5000 और लगा दो, लाकड़िया फिर मन्नै फूक दो। कम तै कम यो दिन तो कोनी देखणा पड़े। और खड़ी सै डांड सी, चाल जा भीतर नै। मैं बदलवा के ल्याऊं। ले जा इसनै। चल बेबे। क्यों जाऊं मैं? ये थारे हिसाब तै लत्ते पहरूंगी के? मेरा जी करेगा वो पहरूंगी, गुलाम कोन्या किसे की। तो गुलाम वाली कौन सी बात सै इसमें? इस घर की बहू सै तू। हाँ तो खराबी के है इसमें? उघाड़ी तो कोन्या खड़ी। अर या बात तेरे छोरे तै समझाई थी, अर या तन्नै कहूँ, मेरे तै क्यां चीज की उम्मीद ना रखो। इसे जो उसके लक्षण बढ़िया होंदे नै, तो उसे गैल ब्याह हो जांदा, जिसके गैल छोले भटूरे खांदा हांड्या करदा। ब्याह तै पहली चाहे मेरे बेटे नै कुछ करया हो, पर इब तो गलत कोन्या। इस बात का के तो तन्नै बेरा है अर के तेरे छोरे नै बेरा है। मेरे खातर तो पहला भी गलत था, आज भी गलत है अर आगे भी रहेगा। चुप हो जा। जोर जोर तै बोले तो सही कोनी हो वो। देख कितनी जबान मारै सै। ए माँ, बालक सै और कुछ भी कोन्या, मैं समझा दूंगी उसनै। के समझा देगी? और के बुला लिया या? माँ, मन्नै भी कोनी बेरा, उससे ते बूझूंगी के बात सै। हो ली बात। तू आड़ै चाल के आगी, जेली और ठा ल्यावै, इन्नै भी संभवा दूं मैं। मन्नै बेरा था, थम आड़ै ए सो। तेरा दिमाग चालना हो गया बंद इबे, बूढ़ी हो ली तू। मेरा दिमाग खराब कर राख्या सै, चालना तो बंद ना होया, फिर करूं के? देख देख के घर के हालात, दिमाग तो आपे खराब रहण लग गया। ईब किसने गोली मार दी तेरे? और तो किसे की हिम्मत कोनी, वो इब ल्याए थानेदार है। थानेदार तो दो दो सैं घर नै, कुण से का नाम लेण लाग रही है? छोटनी की कहूँ जो इब आई सै, बोलण की तमीज कोन्या। मेरे कान्ही के देखो हो, थम तो किमे कह भी ना दियो भूल के ना, ना तो टणक सी तार लेगी जमा। मैं क्यां ती कहूँ था, बावला थोड़ी सूं मैं तेरे ढाला। माँ। हाँ। सारा घर में टोह आया, ना बाबू का ठिकाणा ना तेरा। वो पिछड़े देखण आला का हिसाब कर आऊंगा। भाई, हिसाब तो पाछै करवा के आइए। न्यू बता, यो के थाणा लेके छोड़ दिया ढूंढ में? के लेके छोड़ दिया? एक बात बता, टेम तै ब्याह गया, किमे गलती कर दी के? कोई ना पूछा इसने। अरे या बात तो मैं समझाण लाग रहा हूँ इन्हें। ब्याह ना करूँ था जब भी दिक्कत थी, इब ब्याह कर दिया जब फिर दिक्कत होगी। जीण देगी के ढाला? मैं तो किसे के घेटी में गूठा देंदी ना, किसे ने किम्मे कोनी कहूँ। तो वा बात इसी है, जो किमे चाल रहा है ना घर में, इन्हें चालण दे। भला सोनू भी कोन्या, सारी कमी इसे की है। उसने के कर दिया भाई, के कह दिया इसा? एक दिन आई नै होया सै उसने। आई नै के होया है, जिब तो पहले जिंदगी खराब कर ली है, उस लुगाई के पासे पासे फिरया करदा। अरे मुश्किल तै हाथ पांव जोड़ के सूत बैठा है, इब तन्ने भी कमी दिखे है और उस बाबूजी ने भी कमी दिखे है उसमें। ओ भाई, ताली एक हाथ तै ना बाज्या करे, एकली अपनी साली की हिमायत मत ना लेवे। तो बाबू इब के करां? तू बता, सै किमे रास्ता? छोड़ आवां, रिश्ता तोड़ ल्यां के, कोर्ट कचेरियां मांड ल्यां, तलाक का केस करवा दूं? हाँ, आई नै बार कोनी हो सै, तलाक करवा दे, उसतै पहले समझा भी सको हो इसने। तो फिर माँ, समय अपना आप समझा देगा, बालक सै वा, पढ़ी लिखी सै, और इसा माहौल में ना रह रही, माहौल बदल्या है, टेम तो लागेगा घर में ढलण में। न्यू तो हमने भी बेरा सै, नया नया बालक घर में आवै ना, टेम लाग्या करे। पर देख फिर न्यू लियो। जवाब ना दिया करे सै। कदे इतना टाइम लग गए, अक हम ऊपर पहुंच लिया। कोई ना बाबू, समझा दूंगा मैं, कह दूंगा मधु ने भी। ठीक है। कह दिए। चल, वो दे दे पीसड़े बाबू, उधार ना करवाया करे। चल आ जा। वो जीरो लांदे नहीं, बाहर कौन लांदा बनिया? अरे चाल, जब अलमारी में धरे सै। बाणिया का तो काम है जीरो लगाण का, ना वो के खागा बेचारा। ले वो आते ही समझूंगा। आए, के आ रहा तेरे में? किसी ने खुआ दिया तेरे तक, भांग खा रखी तने? के बोलण लाग रही है तू? सही बोलूं हूँ, तेरे चौराहे में पार है तो चल तन्ने दिखा ल्याऊं। दिमाग खराब करने की जरूरत नहीं है, अनपढ़ जाहिल गवार, तन्ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। हाँ बेबे, ज्यादा पढ़ी लिखी कोन्या, पर इतना जरूर बेरा है, तेरी जिंदगी बनाई है, बर्बाद कोनी करी। बर्बाद तो अपने हाथां करण लाग रही है इब। अच्छा, मैं अपने हाथां अपनी जिंदगी खराब करूँ हूँ? तेरा कोई हाथ कोनी इसमें। मेरा के हाथ सै? तन्ने तो ब्याह दी मैं इसकी गैल, जब तन्ने नू बेरा था, यो किसी और गैल अपने सपने सजा रहा है। अगले के टूटे हैं, तेरे तो सपने कोनी तोड़े। तू देख ले, तू कर ले अपने पूरे। जिस पर बीते ना, उसे ने बेरा हो है। और जब तेरा लोग किते और इसी तीसी करांदा हो, जब देखूं और के बोलै तू। और जब तेरे कोई फर्क ना पड़दा, तो तू ओट लेंदी इसने, मेरे गैल पर था क्या रचवाया? तेरी तो जुबान घणी लिकड़न लाग गई। चाचा धोरै फोन करूंगी, तू कहूंगी तन्ने आवती सार कुणबा लंबा ला दिया। तू किसे धोरै फोन कर ले, मेरे कोई फर्क ना पड़दा, मैं वो ही करूंगी जो मन्ने करना है। सुनो के? हाँ। के करण लाग रहे हो? किम्मे ना यार, डिश कोनी आवै थी, देखूं था के खराबी इसमें। या डिश तो खराब हो ही रही है, 24 घंटे एलईडी में जो बड़े रहो हो, आपे खराब होनी है। बोल। वो, मन्ने थारे ते एक बात करनी थी। बता। जी, मेरे धोरे मेरी एक फ्रेंड का फोन आया था। तेरे धोरे तो सारी हाण आए रहे हैं, या नई बात थोड़ी सै। आज तो उसने नई ये बात बताई है, जो मन्ने कदे सोची भी ना थी कि कुछ इसा भी हो जाएगा। तो किमे बताई भी होगी उसने? जी, सोनू मेरा है ना, कॉलेज टाइम में एक बहुत अच्छा दोस्त था और मैं उसने सिर्फ दोस्त मान्या करती। वो मेरे ते कद प्यार कर बैठा, मेरे तो या बात भी समझ में ना आई। और फिर मेरे बाबू ने मेरा रिश्ता आपके गैल कर दिया, तो मेरी तो घर क्यां की खुशी में मैं बहुत खुश थी। मैं उसने उसकी जिंदगी के बीच रास्ते में छोड़ के आ गई। और फिर सोनू का भी ब्याह हो गया, पर आज है ना, वो अपनी पत्नी के साथ होते हुए भी उसके साथ कोनी, और उसकी जिंदगी सिर्फ मेरे कारण बर्बाद हो रही है। स्याणी, इतनी बड़ी बात थी तो तन्ने आज लग मेरे ते बताई क्यों कोनी? मन्ने बताई तो नू कोनी, क्योंकि मेरी नज़र में वो रिश्ता सिर्फ दोस्ती का था। देख स्याणी, अपना जो रिश्ता है ना, वो लोगां ने बनावड़ा रिश्ता है, जिसकी वजह तै आप दोनों शादी का बंधन में बंध रहे हैं। और थारा रिश्ता दिल तै है, तन्ने नू सोनू बीच में छोड़ के नहीं आणा था। तो जी मन्ने के नू बेरा था कि सोनू अपनी जिंदगी नू खराब कर लेगा। देख, होया तो गलत है, बाकी जो तू फैसला लेगी उसमें मैं तेरा साथ सूं। देखो, मैं तो यो ही कहना चाहूँ हूँ कि अगर मेरे कारण सोनू की जिंदगी खराब हुई है ना, तो मैं इस सिचुएशन में उसका साथ देना चाहूँ हूँ, उसने संभालना चाहूँ हूँ मैं। ठीक है स्याणी, जो तू करना चाहो वो कर ले। अगर इस सिचुएशन में मैं तन्ने छोड़ना पड़ू ना, तो पीछे ना हटिए। नू ना सोचिए कि मैं उसने छोड़ गई तो उसका क्या हाल होगा। जी, आज मैं अपनी किस्मत पे बहुत नाज करूँ हूँ कि मन्ने थारे जिसा पति मिला है। इसा पति किसे नहीं मिला है जो हर सिचुएशन में अपनी पत्नी के साथ खड़ा हो। जो अपनी पत्नी की सिचुएशन ही नहीं समझ सकता, वो पति ए किसा हो फिर? ठीक है जी, सोनू की जिंदगी सही होती है, मैं उल्टी जरूर आऊंगी। तो तेरा आखिरी फैसला बेटा? आखिरी है बाबू। देख बेटा, हर बाप की एक जिम्मेवारी हो है और उस जिम्मेवारी तै मैं भटक कोनी सकदा। मन्ने गाम में बैठना पड़े बेटी, समाज में भी रहना है। समाज जब कहोगा ना, नू का माँ मर गई थी, पर बाप पे बेटी संभाली कोनी गई, वो ताने मेरे पे सुने कोनी जा। आज तक तन्ने तेरी जो जिद करी, सारी पूरी करी, मैं नाट्या कोनी तन्ने क्याहें नै भी। बाबू, जिद में अर जीवन साथी में फर्क होया करे। बेटी, एक आदमी चाहे कितना ही कामयाब हो जाओ, कितना ही धन कमा लो, जिसके पास एक सच्चा रिश्ता नहीं ना, वो धरती पर सब तै गरीब आदमी होया करे। अर बेटी, जब तन्ने सारी बातां का बेरा था कि उसने इब सहारे की जरूरत सै, तो तू उसका सहारा क्यां तै कोनी बनी? यो ही मौका था तेरे कन, अर बेटी वो ही गवा दिया। अगर इस टाइम पर तू उसका साथ देवै ना, तो थारा रिश्ता इतना मजबूत और दुनिया की कोई ताकत कोनी तोड़ सके थी। और अफसोस सै मन्ने कि मेरी बेटी रिश्ते तोड़न में ज्यादा विश्वास राखे है, जोड़न में नहीं। बाबू, बोलदा क्यां तै कोनी बे? मेरी तो सुसराड़ छूट गई। के बोलूं? किस तै बोलूं? बोलण जोगा छोड़ रख्या सूं मैं? हाय, ना तो यो तन्ने छोड़्या क्याहें कर्म जोगा, ना तू क्याहें दीन की रही। पहले इस घर में आ जावे तो रोला ना बने। तो इब आगी बाबू। इब के करूं फेर? तो मैं भी के करूं? नू बताओ, जद वा मन्ने अपना पति ए नहीं मानदी, तो के फायदा है गैल गैल हांडण का? साला खेल तो मेरी जिंदगी बना रखी तन्ने। किस कानी देखूं, फंस तो मैं गया। मन्ने ना बेरा किस कानी देखो, किस कानी नहीं। आपां नै तो इतना बेरा है, जो ऊपर आला करे है ना, वो सही ए करे है। बेटा, मैं तो सूं राजी, मन्ने तो उस चंडाल के बोल सुण राखे सै। मैं तो बहाना टोहूं थी अक क्यूकर वा इस घर तै लिकड़े, अर वो मिल ए गया इब। माँ, तन्ने तो बहाना मिल गया, एक बहाना मन्ने बता दे जो मेरे पीहर आळां कै मार आऊं। या कोनी बतावे, इसने तो बेइज्जती करवाणी थी। सुसराड़ चली गई मेरी तो। 1100 रुपये टिक्का करके दिया करें थे, इब आगे जूत दिया करेंगे। मैं तो लिया छक इन बातां तै। तो एक काम कर, या चुन्नी दे मन्ने, एक पल्ले के तू लटक के मर जाइए अर एक तै मैं, पेंडा छूट जागा म्हारा। मैं क्यों मर जाऊं? मेरे तो बेटे का सुथरा घर बसे है, अच्छी बात है, राजी सूं, या तेरी पसंद है, तू मर जा परे नै जाके नै। तो इस बेचारी की क्या गलती सै इसमें? फिर या तो राजी और होगी, ठीक सै, इसका पेंडा छूट जागा, न्यू तो चाहे थी या, मरदी भी कोन्या। होगी शांति, जमा आजाद होगी इब तो तू, और तेरे आगे हाथ जोड़ूं, इब तू हमने और आजाद कर दे, जा आड़े तै। इब बुत बणी के खड़ी सै, हम तो तेरे कानी बोलण जोगे भी कोनी रहे। अर इतनी बड़ी थोड़ी गलती कर रखी थी उसने, जितनी बड़ी तन्ने सजा दे दी। साला, इस घर में एकाधे की अर्थी नहीं लिकड़ लेगी ना, इतने किसे नै चैन ना आवे। रांड, सब किमे तन्ने कर रख्या सै। हाँ, किम्मे हो जाओ, मेरे सिर मांड दे, किम्मे अच्छा हो जाओ, जब तो ना कहंदा। अच्छा होया थी जिंदगी में, जब तै यो पैदा होया है, जब तै किमे खुशी मिली हमने? इस घर में सही नै सही, गलत नै गलत कहणिया कोई भी कोनी। इब भी देख कितनी राजी हो रही सै, अक नई बहू आगी। फिर मैं तो राजी होऊंगी, मेरा बेटा खुश है ना, तो मैं खुश हूँ। ये माँ ने नाश करवा दिया सारा यो। साला जिंदगी खराब हो रही है। बाहर ना। के करे है तू? कोनी जीना चाहती मैं, मरना चाहूँ हूँ। क्यों मरेगी? तू तो चाहे न्यू थी, रह इब राजी। मेरे पर ना देख्या जाए सब। क्यों? तू ही तो चाहवे थी वो तेरे तै दूर हो जावे, इब हो गया दूर, रह तू इब खुश है। गलती थी मेरी जो मन्ने खुद तै दूर करया, पर इब सच में मेरा एहसास हो गया, मैं ना रह सकती उसके बिना। दिव्या, मैं मर ए जाऊँ हूँ। सुणे, घणी स्याणी लुगाई दो बर पो और भूखी सोवे, मरना कोई सॉल्यूशन कोन्या। अर बेबे, मैं तो तेरी खातर इतना कर सकूं, तू इस घर में रह, कोई रोक टोक कोन्या, अपनी तैयारी कर, कलेक्टरनी बण, और हाँ, ब्याह कर लिए बाद में, और बुला ली जीमण, हम भी आ जावांगे। सोनू, अगर हो सके ना, तो मन्ने माफ़ कर दिए, क्योंकि तेरी लाइफ में जो किमे होया ना, उसकी जिम्मेदार सिर्फ मैं हूँ। अगर मैं तेरी फीलिंग पहले समझ जाती ना, तो आज तेरी लाइफ में यो सब ना होता। कोई बात कोनी, जो लिख रहा हो है, वो ही होया करे। के करण आई उरै? तेरा कमरा ना है यो, तेरा कमरा तो मैं छोड़ के आ रहा हूँ। गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने, मैं समझ ना पाई तन्ने, पर इब मेरी सारी समझ में आ गई। मन्ने बेरा लग गया मेरी जिंदगी में तेरी क्या अहमियत है। एक मौका तो दे दे मन्ने मेरी गलती सुधारण का। देख, मन्ने तेरे तै कोई शिकायत कोनी। या बात तो मन्ने तेरे तै पहले ही कही थी, तेरी जगह मैं होंदा तो शायद मैं भी न्यूए करूँगा। तो हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करे, तू तेरी लाइफ में खुश रह अर आगे बढ़। तेरे खातर जो कर सकूँगा ना, वो मैं करूँगा। मन्ने तेरी जरूरत है, मैं ना जी पाऊंगी तेरे बिना। मधु, तन्ने इसकी जरूरत है, पर इब इसने तेरी जरूरत कोना। ये देख, डाइवोर्स पेपर, जिस पे इसने साइन कर दिए, सिर्फ तेरे साइन रह रहे हैं। इस पे साइन कर और इसकी जिंदगी तै चली जा। मेरे पे ना होवे साइन सुइन। कहण लाग रही जमा, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। क्यों ना होवे तेरे पे साइन? तू इसकी जिंदगी तै जाणा चाहवै थी ना, तो आज यो तन्ने भेजण लाग रहा है। आजाद है तू इसकी ओड़ तै। हाँ, तो इब ना जाणा चाहती मैं। मैं अपनी जिंदगी इसके साथ बिताणा चाहूँ। तू अपनी जिंदगी इसके साथ बिताणा चाहवै है? अगर तू ढंग तै रहती ना, तो इसकी लाइफ में दोबारा ना आती मैं। इसने आज फेर मेरी जरूरत ना पड़ती। सही कहवै तू, मैं ना समझ पाई इसने। अर तू देख, तू इस खातर सब कुछ छोड़ के आ गई, अर मैं इसके धोरै रह के भी इसकी ना हो पाई। शायद मेरी याए सजा है। खुश रहियो तुम दोनों। मधु, सोनू, इब तो रोक ले इसने। मधु, मन्ने माफ कर दिए, जो मैं थारी लाइफ में दोबारा आई। मैं तमने दूर करण ना आई, बल्कि मैं तो न्यू चाहूँ हूँ कि तम दोनों एक दूसरे के साथ खुश रहो। सोनू मेरा एक सिर्फ अच्छा दोस्त है, जो मैं अपने घर परिवार ने समझा बुझा के सिर्फ इसकी जिंदगी ठीक करण आई हूँ, और इसते फालतू कुछ ना है। यो आज भी तेरा ही है। माफ कर दिए मन्ने। पागल है, हाथ ना जोड़े। मेरी ओड़ तै तेरी खातर या ही माफी है कि तू मेरे दोस्त ने हमेशा संभाल कर रखे। रखेगी ना? यो हाथ कदे जिंदगी में छूटना ना चाहिए। कोनी छोड़ूं। और हाँ, तू भी ढंग तै रह्या कर इब। ठीक सै, मैं भी अपने परिवार ने संभाल लूं। साइन कर दे इस पे। मैरिज सर्टिफिकेट बनवाणा आया तेरे गेल्या। डिवोर्स ले गया। यूं ही हंसती रहिए। ठीक है सोनू। ठीक के है, जिस दिन तै ब्याही आई है ना, आज ताईं एक निवाला नहीं दिया इसने मेरे तै। और आज अपना दोनों हाथ बना खुआणा पड़ेगा इन्हें। हैं? चल। के खाओगे बताओ? मेरे हिसाब तै तो तन्ने किमे आंदा कोनी होगा। तो? जिंदगी में किमे सही बनाया हो, वो ही बना लेइए। सब कुछ बनाना आवे है, ये ताने देने छोड़ दे। रह सकूं क्या आज तेरे घर में? ठीक सै।